देखो, दादी बताथे का, जगह जगह? जगह जगह गांजा, जगह जगह दारू। सब बिकथे। सब बिकत। अउ पी के हुड़दंगबाजी करथे। अउ पी लेथे तहन ओला मार, ओला धार, ओला काट, ओला ये कर। हाँ। त एक झन बोल देबे त मार हे। अउ सरपंच हे नालायक। नालायक हे? हाँ। कुछु नहीं करे। हाँ, हाँ। सरकार तो ददा बन गे हे। हाँ। सरकारे देवत हे, सरकारे लड़ावत हे, सरकारे दारू बिकत हे। का बात बोले हस काकी ते हा? हाँ? बहुत सही बात बोले हस। सरकार ह देवत हे, हम पालत हन मजदूर ल कहिके, अउ सरकारे देवत हे, अउ सरकारे मार खवावत हे, सरकारे बिकत हे, सरकारे धंधा करावत हे। अउ अपन चुप। त जान जवइया जान जाथे, हंसइया हंसत हे। भाई, कहत ह त तोर बल्ले लौठी। 100 फीसदी सही बात ए दादी ह कहिस हे। सरकार ह खुलेआम दारू ला बेचत हे। दारू भट्टी के नंबर तो बढ़ गे हे अउ पियइया मन के नंबर तो कभी घटी ही नहीं, वो तो बढ़त ही जाही। अधिकतर गांव के यही परेशानी हे, दारू, गांजा बिक्री और ओकर बाद के जो हरकत होथे, वो तो आप मन सब जानथो।